बाक्सा में पुलिस नियुक्ति की परीक्षा देने आए 7 फर्जी परीक्षार्थी गिरफ्तार हुए हैं। बरबरी पुलिस थाने के शिविर में पुलिस कांस्टेबल की नियुक्ति परीक्षा चल रही थी और इसमें दूसरे के बदले परीक्षा देने कैंडिडेट पहुंचे थे। जब वेरिफिकेशन के दौरान दस्तावेजों की जांच की गई तो पूरा मामला सामने आया। ये युवक दूसरे परीक्षार्थी के नाम पर परीक्षा देने आए थे, जिसके बाद उन्हें तुरंत गिरफ्तार कर लिया गया। मोर लड़ा से था কি নাম সংখ্যাপুর কি কাৰণত পুলিশে কি কাৰণে মানে মানে ধুনীয়া আছিল তাৰ মানে মোৰ জাৱাই আছিল তাৰ মানে জাৱাইৰ তাৰ মানে জাৱাইটো অলপ অসুখ হৈ আছে তাৰ মানে ইয়াৰ কাৰণে মানে ই কলাক যে মানে খুৰালি মোৰটো অলপ সহায় কৰবি বুলি কলাক। তাৰপিছত মানে দাউৰলাক দাউৰতে ধৰা পাইছে। এইটো পুলিচ আসাম পুলিচ তাহলে আপনার লড়া আর আপনার কাটিছে কি নাম জয়ের নাম চিনিটো আপনার লড়ার নাম কি সংখ্যা